श्री लक्ष्मी हृदय स्तोत्र. श्रीमद सौभाग्यजननी स्तौमी लक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ती साधनैक सुखावहां. श्री वैकुंठस्थिते लक्ष्मी समागच्छ मम अग्रतः. नारायणेन सह मां कृपादृष्ट्या अवलोकय. सत्यलोकस्थिते लक्ष्मी त्वं समागच्छ सन्निधिं. वासुदेवेन सहिता प्रसीद वरदा भव. श्वेतद्वीपस्थिते लक्ष्मी शीघ्रम् आगच्छ सुव्रते. विष्णुना सहिते देवी जगन्मातः प्रसीद मे. क्षीराब्धि संस्थिते लक्ष्मी समागच्छ समाधवे. त्वत्कृपादृष्टि सुधया सततं मां विलोकय. रत्नगर्भस्थिते लक्ष्मी परिपूर्ण हिरण्यमयी समागच्छ स्थित्वासु पुरतो मम. स्थिरा भव महालक्ष्मी निश्चला भव निर्मले. प्रसन्ने कमले देवी प्रसन्ना वरदा भव. श्रीधरे श्रीमहाभूते त्वदन्तस्य महानिधिं शीघ्रम् उद्धृत्य प्रदर्शय समर्पय. वसुन्धरे श्रीवसुधे वसुदोग्ध्रे कृपामयी. त्वत्कुक्षी गतं सर्वस्वं शीघ्रं मे त्वं प्रदर्शय. विष्णुप्रिये रत्नगर्भे समस्तफलदे शिवे. त्वद्गर्भगत हेमादीन संप्रदर्शय दर्शय. अत्रोपविश्य लक्ष्मी त्वं स्थिरा भव हिरण्यमयी. सुस्थिरा भव सुप्रीत्या प्रसन्न वरदा भव. सादरे मस्तकं हस्तं मम तव कृपया अर्पय. सर्वराजगृहे लक्ष्मी त्वत्कमलामयी तिष्ठतु. यथा वैकुण्ठनगर यथैव क्षीरसागरे तथा मदभवने तिष्ठ स्थिरं श्रीविष्णुना सह. आद्यादि महालक्ष्मी विष्णु वामाङ्क संस्थिते. प्रत्यक्षं कुरु मे रूपं रक्ष मां शरणागतं. समागच्छ महालक्ष्मी धन्य धान्य समन्विते. प्रसिद्ध पुरतः स्थित्वा प्रणतं मां विलोकय. दया सुदृष्टिं कुरुतां मयि श्रीः. सुवर्णदृष्टिं कुरु मे गृहे श्रीः.